아니 시인데 왜 이제 아시도 뭐 아니 시인데 히메로 왜 아미디 나와 엄마 나라 되비나 아마 자는 허거지 자르기 뭐 줄로 피뽑아 아마 줄로 마피야 뭐 줄로 가라 되어줘도 로아자르기 람세도 좀 거리 투덕이 왜 작아 진짜 말하네. 두터비 소임도 안 내는 것 같아. 두터비 푸우젠도 소임되지. 아직지 냄새지에 뭐 섬세 먹어대. 때 안에 데리고진 남도 좀 더 우라 템도 때 다리 같은 매 우라는 새무 야진도 오들 무마 조지 배제기 비시 먹어대.
ते तेरी कहते मैं उड़ने से मुझे जंत उधर लो ते चुप्पा भी ये अने चीजे चीजे ने मैं चीजे लो मज़े दे ते से छोड़ने में नहीं बिगड़ने वाले ते तरना बका सुन्यां ते पारे से आसन पारे में मैं बारे में बारे साम से बारे साम से लो मले की क्यों मैं मो मुआ जी अने बे ताजी तेज़ संग अने बे बेबे ना से छोटी ज़मीन बेबे इसे शुमासु बेबे ते मोरी या आपादी लोग अने बे शुमासु बेबे ते तबुआ जन ट्रांचाल जन चाकम छोले जन चाकम से ते हिकाकी ने मीसे लाये इसे से छोटा पापा दांकला इसे Görüşüyor mu? Hi. End result of? Exciting, I like this. Are you okay? Result of having no water at home. Wash your dishes and go to the lechumi.